सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लोकसभा के 8 विपक्षी सदस्य सभे के निलंबन तत्काल प्रभाव से रद्द कर देवल गेल। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि सरकार सभे तबका के विकास कैलक हे। बिहार के 10 गो नदी के भेटाए पुनर्जीवन। ममता बनर्जी ई बेर चुनाव में बड़े बड़े के पत्ता साफ कर दिलन। अब ले टीएमसी 291 प्रत्याशी के नाम घोषित कर दिलक हे। सेंटेक्स दूसरा दिन भी 1506 अंक ऊपरे चढ़ गेलक। अब कोई तरह के बच्चा गोद लेवे में महिला सभे के भेटाए मातृत्व अवकाश, ई बात सुप्रीम कोर्ट कहलक। अब बिना ई केवाईसी के न भेटाए गैस सिलेंडर। घरेलू गैस पर्याप्त मात्रा में है, ई बात कहलन बिहार के खाद्य उपभोक्ता मंत्री लेसी सिंह। मोतिहारी मुठभेड़ में 2 गो अपराधी ढेर हो गलन। बाकी ई मुठभेड़ में एगो एसटीएफ जवान भी शहीद हो गलन। बिजली इंजीनियर मनोज कुमार रजक के घर से 62% बेसी संपत्ति बरामद कयल गेल। उनका 7 ठिकाना पर मारल गेल छापा। सारण में जहर वाला दारू पिए से 5 आदमी के है मौत के खबर। 6 आदमी के ई मामला में गिरफ्तार कयल गेल है। इजराइल दावा कर रहा है कि ईरानी कमांडर सुलेमानी आउ लारिवानी के मार देवल गेल। ईरान युद्ध खत्म होवे के कोई आसार न लौक रहा है। डोनाल्ड ट्रंप गुस्सा में कहलन कि जंग में केकरो मदद के जरूरत न है। क्यूबा भारी बिजली संकट से गुजर रहा है। देश भर में ब्लैक आउट है। बोध गया महाबोधि मंदिर में 5 दिवसीय थाईलैंड त्रिपिटक चैंटिंग शुरू हो गए। बोध गया में नकली नोट कुछ लोग छाप रहलन हल। 2 गो ठग के साथे 6.44 लाख रुपया बरामद कयल गेल है। गया से लुधियाना ले चलावल जाए स्पेशल रेल। चेरकी में एगो ट्रक मोटरसाइकिल सवार के, छोटकी नवादा में बालू भरल ट्रैक्टर एगो साइकिल सवार के, त टेकारी में एगो वाहन छात्रा के मार दिलक धक्का, जेकरा से हो गेल मौत। फतेहपुर के ईंटा भट्ठा से 62 बंधुआ मजदूर के मुक्त करावल गेल। गुरुआ प्रखंड कार्यालय में मधुमक्खी के काटे से 1 दर्जन लोग हो गए घायल। आओ अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया में शरण लेवे वाली ईरानी महिला फुटबॉलर अभ्यास शुरू कैलन। ईशान किशन बनावल जा सका था सनराइजर हैदराबाद के कप्तान। गंभीर कहलन कि उ चाहत कि एक दिन धोनी टीम इंडिया के हेड कोच बनथन। न्यूजीलैंड दोसर का T20 match में दक्षिण अफ्रीका के 62 रन से हरा के मैच 1-1 के बराबरी पर ला दिलक। और इन्हें महिला कबड्डी में मगध बैरियर्स बनल आखिरकार चैंपियन। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।